के न कहाँ चल गई बना सब समझे में नहीं आवत कबे का हम सुतल बानी बताओ अब तक ले भोजनो न हमारा के देहन अस तनी देखी तो भैया जी अरे तो गिर गो रहती के हम रवि बो रवि बुहू झे भगवान ई बताई कि नीचवा का आवतनी जी हम तो यहाँ लोटा ले जाई खातिन तो देखो तनी तो सर्कल आवतनी तो दौड़ल आईनी ह ए रवि का ह देख तलु न 11-12 बज गई अबले हमके भोजन ना देहन भोजन नहीं खान जा देले ना अकेले कहाँ चल गई बन सब घर द्वार छोड़ के हमारे के अकेले बनी अकेले ही यही में सुता रहनी है तो कभी देखी तो वो तो टोवा टावत बताओ ऐसे करे के चाहिए आनर व्यवहार आदमी के साथ कल के हमारे घर ले दूध ले रन लोटवा के आइरल हई दूध आइरल है हाँ अब बताओ हमरा के कहू ना देने हस्त दूध कम से कम तो तनकियो आ से पाभर ना देतन जा हतनियो दे देतन रोज छूछे रोटी देना सा रो के काजी हे धन संपत्ति में आधा के हकदार बनी रहुआ बताओ 4 बीघा हम हिस्सा कर बा हमार वहू के देता तो हम कोई के देती तो भोजन हमके मिलत ना ऐसा कुल मत करब जब रहुआ धन टोपरा दूसरा के देबे लगब न तो जानता नहीं क्या कर लिखन जा और ही ना जनिहन जा मनहन जा जैसे ही हो सही ढकेल दिहन जा तो कहाँ जाना तना जा बताओ कि अब लोग भोजन हमके ना देबे अब लोग खइले ना हम लोग हां हमारे आंख देखे तो नहीं की देखो तो अब लोग पासे हो जाऊं हम लोग बताओ 1:30 बज गेल 1:30 बज गेल ना हां एक टाइम का खाना देलन जा अब लोग हमके भोजन ना मिलल बताओ एक टाइम देलन के 2 टाइम नहीं सुबह शाम मिलेला सुबह शाम मिलेला हां सुबह शाम मिलेला कोह भला हो और सही बानी बिना खइले कबो ना कहिना चूरा दही खाइब अब रवि का हम कहीं कुछ मिली तो खइबे ना करम हम अब तो ये छत पर टंगाइले बानी आय नीचे जैती वहाँ लोग पागले ना बन जा का जरूरत रही जल्दी अकेला के चिंता मत करी जन्नी ऐसा बात बना तरह सूती ई तो कह के हमें आ गोलनी ना तो एकदम नाक भुबु नहीं मैं फूट गई तो ठीक बा बहुत बढ़िया सूते न सूती तो ठीक बा हम सुता तनी अब कुछ खाए पिए के ओने ना गई कपड़ा लड़ गई ये सूती सूती कुछ खाए पिए के व्यवस्था हमरा के कह द तनी कह दे तनी ठीक जल्दी बाप रे बाप ई घर कितना बढ़िया बा आ कतना ही मोटा गादा ऐसा लगावल गुल बाटे ठंडा पाला में तो क्यों नजर लागत होई ओहो कितना मस्त लागत है सुतल बन के जागल बन सूत गुल बनल चलो चलो हमू थग रहे ई आनर भेवर का देखत उनके या का करतड़ी ओहो कितना निकलत हो दादा हम खटिया पर सुतल सुतल कोड़ जैना आ चौकी पर कितना देह टाइट रहता ये मर्द दिमाग खराब न कर दही मेहरारू एकर दादी में कहाँ चल गई बिना बतौले बिना पूछले जे चले मैं गांव खोज खल नहीं खरियाना में ले तनी कि वजी नहीं खेना गोइल गोइल कहाँ बिया बकरी पोस ले तो दूसरे कोई चारा ए घंटा का हो गइल बा बकरी खोजत रह ए मर्दे कहीं का बताओ ये धनिया लहसुन प्याज मिल बोले बानी बांध द बकरियन के खुद आज हम लिख दौड़ल अब बांधे के बांध दे गाड़ी सुने खाती मन तो करता कि मार दी जहर मारू खा के वजी के बे बकरी का कइले बड़ी सर मैं पापो बनहरिया बटरब कने हां का ई मत हमर मौगी के देखला ह के दादी मुके मैं गांव खोजत खोजत के करा घरे गोइल बिया खरिहाना में ले अबे आवतनी अच्छा ई बताव लड़की फैकी हेराली से तो दिन खोजे ना लड़का आन के अरे भूख लागल बा मर दे कबे के एकदम खिस बरल बेटा जे बड़ी मारियो मार दे देखो कहे के तो ना ही बाकी अब आदमी कह देला कह जौन बात बताओ आदमी से न कहबो कि जानवर से कह जीबो एगो देखो तनी फेकू के घरवा बड़ा दौड़त है फेकू के हां उनका घरे का अब के जाना हम नहीं के जाना तो उनका घरवा बिया का अब जा पता कर सही बोलता रह कि मैंने मजा लेता रहा मजा हम लेता नहीं भौजाई हो उनका घरवाई क्या करती क्या दता है
काहे खाती द। हट हम जाते नहीं बकरी कहलू का खाती तो दे दे तोहरा खाती मार के उनकर बयखारा छोड़ दे मर ला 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 ने हम ही टोले मार दे आ ईटाले ना मरनी मार देबा के नियो ठंडा पाला के दिन बा हमरा लागी मर्जी से जिंदगी भर भोगे मुआवे का नहीं के तू सही उपाय बतैला बांध के ओजे देख ओजे बैठा रह बांध के लिया तनी मियां के बेच तनी तुरंत हलाली का के बेच दे बेच द हां जौन हमरो 2-3 हजार का काम हो जी ठंडा पाला बे का करे के बा एगो मरब आ लंगड़ भेबर हो जी से सीधे बा कोने गईता में चला बेचा उ फेक उ घरवा कहता उनका घरे गई नहीं तो उ कहता न सकी नियारी घरवा एकर दादी में बड़ी पमरतिया बोलब ना चुपे चप जा तनी कि का बतियावतिया केकरा संगे बैठल बिया आ तब असहस के मारब हे बैरी के छरकी से ना कि छेदे छेद हो जाई मेरे दादी में परिकले छूट जाई इनकर बुगात नहीं खो सकवनु सारा मारी चौधुरिया सुतल बा ने ई सुतल बिया वो ने खा पी के बुझाता है आराम करतन सही सारा बा ए मारी का पीछे ही ले बाती दही चूड़ा सारा बा तहार दही चूड़ा हम खियावतनी रे उठ मार पैनस देब बे रहुआ एज करे ताके मोटा का एकदम खियावत नहीं लेग पीस मुर्गा वाला के हाँ रवि चिरत नहीं का हमरा के बोलिया तो रवि जाना तो हो नहीं दुश्मन समझ अब काहे बचवा काहे ऐसे गरमाइल बालो सारवा सब कह रहे अनहर भेभर कान के बहिर लंगड़ संगड़ बड़ी खतरनाक होला साबित हो गई तू ही चूरवा दही ले इलाका तके खाए के तब में हरारुआ कहत लेके चाही दही चूरा लिया हां दही चूड़ा हम ले आइब मेहरारू संग जतारा बना ली ह का कहत लई कुल हो का कहत नहीं अब दूसरा के मेहरारू लेके सूते के मिलते बा के कर ई अपन बढ़िया मरद छोड़िए दे तड़ी उ बात नहीं कीजिए अनारा ढेर पसंद बा ना ई कुल का कहत हां अपने आंखिए ने के जरिए मन ये टोयावत हुई ठीक लागत हुई हमार तो आंख तो देख के न टोआब उ बात नहीं खे तब कौन बात बा ई कर भी कहतला हमरा के हां अब बियाह करे करा से राख का हमें ए आनर पर हब का है आके सुत जीबू अनहर के हैं तक रहबू ना चलो ओइसन बात नहीं खे ठीक ना का बात बा मन कर तो सारवा के बाद मुंह कुछ छेद में हो जा चाहे कुछ कर लेकिन का करी मेहरा रुए छिनार निकल गई बेचारी ऐसा रह लेके हमके बचा दल है त नाक बुबुन फूट गो रही त कहां जात रहला जा त जाना तल 1 की 2 बजे त ना टाइम त हम नहीं खेलो कहत लेके 1:30 बजे तटे हां अब ले हमके खाना नहीं खा से देले पता केन कहां चल गन से घर द्वार छोड़ के बताव हम भूखल बा सोचा त न सा कि खइले बिना मुआ देहल जाओ हां चलो जे तना जगहया बा के जात रहनी ह तले बेचारी केन के नया काम के ध ले है न तब यही जी हम गो रहते इनका जिम्मा काम कौन बा कौ फेकू घरे लोटवा खातिर नहीं कौ भंटावा घरे कौ मार संतोषवा घरे कौ मनतोषवा घरे चल जेबू ओही तरह ऐसन शरीफ मेहरारे गुत उल्टा सीधा समझा तल बताव शरीफ बिया मैं गांव पौरतिया भाई ई कुल का कहत रवि कतना त मेरा बढ़िया से बोलेली बेचारी ऐसे कहत ल अच्छा ई बताओ खूब बढ़िया हो गांव घूमे त गांव घर का कही अब गांव हम देखत हम लोटा के आइनी हम का घूमतली का यार उल्टा पुल्टा सोचे लग बढ़िया विचार के मेहरारू है बताओ कहल है कि जातनी तारा के मुआ दिह से खइला बिना लिख दे जमीनवा हमारे नावे चल हगबा तबो धोवल जाई हमनी के मर्द मेहरारू ये कुल काम जनता करही के पड़ी हम सुना जगह खेत बाटे लिखिया मत हम तार धन दौलत काहे के ले खाली ये तने कह के चल 5 दिन हम राखत तने खियाव तने पियाव तने आ कहियो कि ये करे के लिख तब देखो हां त ना भाई भौजाई सारवा लगल स तागर कुल धोवे आ माजे त कहियो हां तो रहा आई बेर आवे न जना त इहे बतिया हम कह आवे न जना ही हाँ। अबे चल चल त गांव घर के आदमी से ये कुल बतिया कहियो कि लिखब रबिए के हां चल तब देखो सारवा दौड़ेलो सब भाई दू चार 10 आदमी बटोरी है ठीक ना हम एकदम बटोरा वो जे चल आव लिखियो मत तारा के धन दौलत ना चाहिए चल चल आव हे बा ऐसा ही रहत ना कह दे सनहरा के रख ले ना ये जो जमाना चलता यहां से बतियाओ तर नहीं केहू संग 2 दिन आवा जा
अगर ना गांव घर कह दरस कि फलनवा के रखल है त कही है ना कहे लगी हम ना बचवा, जी, ठीके बस बात वही कहत कहत ठीक कहत कहे लगी ज्यादा गलती हो गेलै अपन नहाइल खाइल आजकल केहू नहीं खे देख ना ई तो बाकी दूसरा के हगला मुतला देखत आदमी कहाँ हगे जाता है ना, कहाँ हगे सही बात, जाती सही है कहत है। बाकी ना बात ना हो बचिया देखिए बढ़िया से रह। गोइल गोइल बचिया गोइली हाँ ठीक चलो आओ अब हम तार व्यवस्था करवाओ ना बनी